सांभळा, सांभळा। कहने का तो कह दिया, कितना बजाऊं ढोल। हा बा। एक एक शब्द गए प्रतीका अनमोल। अनमोल। अबे महाराजेर केलो छ। हा बा। काई कृष्णा लगान बेटे छो, काई, हा, देव लगान बेटे छो बा। वा। अनु महाराजेर केलो छ। छ। देव फेव काई छे? छे। तमज देव छो, सासी अबे महाराजेर बरोबर छ। हा। पण तोर वता जाऊ छ, अबे सांभळ। हा नी। तू बकम गाम फरगोवीस। अबे देख तू। येन अंकुश महाराज के सांभळ। येर मुळे। अंकुश की। पण मालम ये। ये बुरकलवाडी माई पाणी लागेनी ज्यादा। हा। पण वांदर ज्यादा होच, वांदर बुरकलवाडी। वांदर। अरे बुरकलवाडी माई ने पांगरी माई वांदर ज्यादा। अरे वांदर हंगच किती मालम का? अब लोक बक हुशार वेगे पांगरी मा। हा। अब वांदर भाटा ती कोनी धासरे। हा, हा। सुतळी बाम, सुतळी बाम दिटे छे ना। हा नी। वो भाली पर बांधरे, वांदरे गांड हेट लगा दे रे सुतळी बाम। हा। आज बाम न लगाव सारी भातेल तार। हा। काई भजन बोले। काई भजन बोले। अबे महाराज को तम ध्यान देन सांभळो। हा। कृष्ण भगवान काई आपण याडीर धणी छ काई? हा। सांभळे काई तर? कृष्ण भगवान आपण याडीर काई? धणी छ काई? धणी छ काई? बस तुकाराम महाराज भजन बोलो। हा नी। तुकाराम महाराज भजो केन खरोच करो। हा नी। अबे विचार नी। तुकाराम महाराज भजो केन। अबे विचार नी होणार कधी जाऊ नी। माझे केवत काय? माळ केर घाल मिळत विचार। नी अबे। माळ केर घाल। माळ केर नव्हे निघालो। हा। विठ्ठल भगवान र कुण खरोच कोतो। हा, कृष्णा र। भोगणे। हा? वर माळ घालून वर निंदा करो। वर निंदा करीत। वा रे वा। बस निंदा जर करतोय तो काळ मारण खो माचळी। हाव नी। सर्दी हसरता। हाव। बस तुकाराम महाराज आपण याडी धणी छ काई, भजन उजू बोला तुकाराम महाराज। हाव। बस तुकाराम महाराज आपण याडी धणी छ। छे। तुकाराम महाराज विठल्यानच भजनी। हाव। खातू, बेसतू, संडास करतू, सद्दा नाम भजो। हाव। पण वो विठ्ठली कृष्णाच छनी। हाव नी। जमेनी हनु आबा। हा। भजन काई सोपा छ काई? आहा, काई भजन बोले। काई भजन देवेर निंदा करू न। हा, हा। अन जो देवेर निंदा किदे, हा। और गत काई काई विचतो मला। पण तू सुभाष महाराज वेंडोच काई? सुभाष महाराज देवेर भजन बोले वेंडोच काई? हा। से भजन्या वेंडेच काई? बोलो। हे, रंग देखन राग काढू। हा नी। रंग देखन राग काढी जमच काई? जमेनी बाबा। जमेनी अरे बाबा। हा। बस बाबासाहेब आंबेडकर को काई? हा नी। अरे, माळ घाल। जो गीता केरेचा, गीता। गीता। जो 18 पुराण केरेचा, हा। पर आज भी केचो को सायन्स काई करो तर मालूम छ? हा नी। आणि याचं भोगणीच काय? बस तुकाराम महाराज जो गाताच भोगणच नाही, बस तू कशाने भजन बोलो? हा। भोगणे भजन कशाने बोलो तू? हा नी। तुकाराम महाराजन कशाने चोरी करायला काढो? हा। वर चार घर दहेगाम कशाने लाय तू? लाय। जो भोगणेच नाही हो। हा नी। गाता वाचन बोलो कर म्हणे ती बोल रची। आहे नी विषय काही कुठी बोले। आहे नी विषय काही कुठी बोले। आवडी वोरे झंजोडा रच। रच। अन वोरे माई दूध रच। हा। वोरे माई दूध रच। दूध रच। हा। पण जना झंजोडा, हा, गावडीर वोरे पर रच, वोरे परती जना हेट पड जा। हा। जना झंजोडा केरी पगेट खुंदा। हा नी। ओ माईती दूध निकळेन जावच, लोई निकळेन जावच। दूध। वोरे पर बेटो ती दूधेर ऊपर। हा, दूध निकळे। दूध निकळून ये माई। हा नी। पण ई आसो ठालो झंजोडा छी लोईती। हा। लोईती भरो छी, दूध मुत छे रे। हा, हा। दूधेर, दूधेर। हे गावडी चिकण छी। हा वा। ई गावडी चिकण छ, परोटीर गावडी चिकण छ, पण बेटा वोडो छे, वोडो। गावडी नंबर 1 छ। हा। हा, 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 हा। दूधेर छे। काई टिको छ, काई आयना छ, काई कोट छ, काई सॉक्स छ, काई धोती। चिकन चट छ। पण वोडो छे, वोडो। अबे, यार, अंकुश महाराज कच ना? अंकुश की झलक सबसे अलग कच। सांभळ काई तू? हाव नी। पुष्पा 2 निकळ गो, हा नी। पुष्पा 2। तू। पुष्पा 1 कोनी, पुष्पा 2 निकळ गो। हाव नी। कारण, हा, होता दीच कोनी। वा। पाणी माई कमारे हो झाड। ई बेटा खरो छोड देरो तो नकलीन पकडो। हा। खरो छोड देरो बेटा। नकलीन पकडो। हा, निव्वळ भोकनी वाते शिकाव जाओ। हा। आप खरो जात के तू काही? हा, नी कनी। एवढी सांभळो। खरोच का? अबे, आप छे छे के 2 महिना हुए धोती पेरो छे। हा। 2 महिना। 2 ते 3। आणि मन केरो छे, हा, तोतरी कचो छोरी देखेन लेगो कच। हा भाई। मग कचो धास्या कच, चार पाच भजिया छोऱ्या कच। हा भाई। भोकनो तू असलीन कोनी पकडो। हा, हा। तू नकलीन पकडो करता धासन आहे। हा। का नकलीन पकडो, कुछ सांभळ तू। सांभळ। इथे। हा। पांगरी तांडेम कचको जत्रा भराई। पांगरी तांडेम जत्रा। जत्रा भराई। भराई। जत्रा भराई तो भराई। हा नी। मन मार बाई में क्या कचको हानु चले गे। चले गे। जायर बाद। हा। मग विचार कीधो। कीधो। जत्रा माई छे वस्तू मळच मको। मळच। पण वस्तू लू काई मको। खुश होले। मग विचार कीधो। हा। मग असो विचार कीधो। हा। मको रबलेर साप छ। साप छ। रबलेर विचू छ। विचू छ। मको विचू बकम लेल दे जा मको। हा। एखादी साप ले लेऊन चले जाणो। चले जाणो। मग पांगरी तांडे माईती साप रबलेर लेल दो। हा बा। लेर बाद। हा बा। अन मार घर कचो का आबे दोई जणा पामणे आवगे। आवगे। दोई जणा पामणे आवगे। पामणे आवगे। आवगे। पामणे आयर बाद। हा बा। मग सापेती थोडीसे रमो, रमो, रमो। रमो। अन बाजे पर मेल दिनो। मेल दिनो। बाजे पर जसो मेलो। हा बा। जसो बाजे मेलो। मेलो। अबे बाई मिंग आई। आई। आयर बाद। हा। मार नणदोई के लागो, बडे हुशेती साप लायच के लागो। नकली साप लायच। नकली साप लायच। लायच। पण आबाईन पक्को मालम र। हा बा। मार भेनोई। हा। पांगरीती के लागो नकली साप लायच कोण मालम र। मालम र। आबाईर बाईन क्या वो सापेन दिटी, दिटी, दिटी। दिटी। सपड केसी कसं नींद लागी। लागी। हाते माई साप। हा। हाते माई हानू साप लेती, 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 लेती। पेटेप मेली दी। पेटेप मेली दी। मेली दी। पेटेप मेलते साथ। हा बा। आजूबाजू शेजारी विचार कीधे। हा नी। या, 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 के लागो। हा बा। अबे महाराजेर बाई में क्या? हा बा। कनाई आईनी जो आईनी नटकेन आवगी के लागो। अन पेटे पर। पेटे पर साप पडो वेरोच के लागो। पडो वेरोच। काई मरगी चक बदरीच को के लागो। हा बा। कनाई साप काट खातोच को के लागो। हा बा। पण आबाईन पक्को मालम र। हा नी। मार भेनोई जत्रा गोच पांगरीन। हा बा। नकली साप लाय। लायच। अबे धोतीर खोळो हानू खसोडो। हा बा। और पक्को मालम र। मालम र। नकली लामेलो जो। हानू धोतीर खोळो खसोडो। खसोडो। अन अबे महाराजेर बाईन केर पेटे पर साप पडो। हा। अबेन पक्को मालम, मालम रे। अंकुश महाराज पांगरी तांडेन गोच नकली साप लाय। लायच। अबे धोतीर खोळो खसोडो। धाटो, धाटो। धाटो, धाटो, हानू सापेन पकड, हानू गर, गर फेरातानी कचको 2 कोस दूर फेक दिनो। फेक दिनो। जना मार तांडेवाळो विचार कीधे, अरे बाप रे, अभय महाराज। वाह। सापेन गर गर फेकान फेर लागो। हाव नी। आछे दिखे लागो। हा। आसपास एरिया माई। हा। पांगरीम साप निकळे तो, परोटीम साप निकळे तो, पवनाम निकळे तो, खेरगामेम निकळे तो। कती निकळे तो। कती साप निकळे तो, अभय महाराजेन बलायरो, अभय महाराजेन। बलायरो। तो वदनेर नकली साप रे, नकली साप। वेधो। अन साप निकळेर न वेती पांगरी तांडेम कोनारे माई नायकेर घरेम असली साप नाग साप निकळो। हा। तांडेवाळा विचार काय वेंडे छो बे? ए बलाव। अभय महाराजेन बलाय की साते सात के जगो अभय महाराज। हा। हानू हाते पकडो न पकडो फेका दच। फेका दच। ओ सापेन आंग आंगच परेशान कर मेले बिचारे। हा। कोई भाटाती मार मेले। हा। कोई पारेती भीते फोड रे। कोई साप हानू फुसफुस कर। हा, बडगाती ठेच मेले। दी चार छपच्या पर धासन जाता आणि अभय महाराजेन बलाय, अभय महाराज! हा। आज कला को नायकेर घरेम साप निकळो जन तो नाणू लाग। लागच। अभय महाराज विचार कीधो, आज गाडी फसी बेटा। फसी बेटा के लागो। वदनेर साप नकली र के लागो, हा। हाजीर साप असलीच के लागो। हा। ए, हे। ए, हे। तू बाई बाई सोबत लढू कर, पण ये सोबत लढ। हा, हा। समझ गो? हा। हनू अभय महाराजन बला दे साप। हा। साप माई फुसफुस कररो। कररो। अभय महाराजन बला लिदे। हा। अभय महाराज धोतीर खोळो खसो लिदो। खसो लिदो। दरवाजेर एक टांग पर। एक टांग वर। एक टांग वर। हा। लोक केरे अभय महाराज। दात पकडी। पकडी। हा। तेरा अभय महाराज केरो, थांबा, थांबा, थांबा। हा। साप फुसफुस कररो। हा रे। वतनेर साप नकली। हा। आजेर असली। असली। अभय महाराज। हा। पकडी। ए, कोनी? जना अभय महाराज केरो, हा। अबे, हा। तमेन काई मालम बे? तमेन काई मालम बे? वो आगड़ी पकड़तो तो आबो छोड़ दिनो, आबो। छोड़ दिनो। काई भजन बोले ती। पोथी पुराण भोगणी मत का बाय? हा बे। उपरा सारी जग चालू छ। भूलवात दारू। फक्त पब्लिकेन चुत्या मत बणा धंदा। बणा मत, बणा मत। सेवा ते लागत तेर मनी कररो छु। हा। सेवा ते लागत पण भोगणी वात मत केतो। हाव नी। हा। आणि भोगणी वात केतो तो आजच माळ काढला। हाव नी। हा। काढ। काई करायची अर्जुनेन कच, वो अर्जुनेन बलाव कच। हा। ओ कृष्णान काई करायचं, कृष्णा पांडुरंग रे कोनी का रे, भोगणे। आणि मन भोगण्या केरो छु। हा। मन चष्मा लागो की येन चष्मा लागो? हा। काम काई नाही बेटा। बस, बस, बस। हा, लबाड कतरा बोरो देखो तो। मन भोगणो केरो छु। आजी मन भोगणो कतो चाली। हा। मन दिसारोच किल्लर। हा नी। यार उमर छच कतरी? 16 वर्ष बी। तरी बेटान चष्मा लागमेलो छ का? ई असे देवेर निंदा कररो छ, देवेर निंदा कररो छ। खरंच संतांचे विभूती जगाचे कल्याण, जगाचे कल्याण। संतेर विभूती जगेर कल्याण वच। अबे वात सांभळ। हावे। देवेर निंदा मत कर, देव काय सोपा छे। छे। देवेर घाला कळेनी। कळेनी। हा, तू केरो तो नी आबाल। हावे। हा, जेन आपण नायक केराचा नायक, हावे। प्रदीप नायक। हाव। प्रदीप नायक कत कत धोप मेलो तोन मालम छे काई? मालम छे। कुणसे कुणसे मंदिरेम जा मेलो मालम छे काई तोन? मालम छे। विश्वास रखाणू जरूरी छे, विश्वास रखाणू जरूर। अंधश्रद्धा रखाणे पेक्षा हा, विश्वास रखाणो। विश्वास रखाणो। हाव। विश्वास असो रखाणो छो। विश्वास कधीतरी आपण भगवान आव जावच। हाव। आणि विश्वासेमाई देव छ। छ। विश्वासेमाई देव छ। देव छे करतानी मत कर। छ, छ। देव नक्की छ। छ। भोगणो 8 दनेर आठ मावरेन जावच। हा। ई भोगण्या। हाव नी। 8 दनेर 8 दन मावरेन जावच भोगण्या। जावच। पंढरपुरेन जावची, पण आजी केरे जे देवे कृष्णे। हा, आणा, आबा काळा। खरंच पण भजन्या तू तोन जुळेनी जुळतो फक्त भाटेगामेर एकच रामराव महाराज। तोन जुळे भोगण्यावर त्याने शिकवती। तू फक्त एक रामराव महाराज जुळत भाटेगामेर। देव छे के तो देव छे। हा। का वरकन वसो लॅबरी छ वरकन वाचे। हाव नी। वरकन वस ताकद छ। टॅलेंट छ वरकन। दी भजन आणि वचवच करू रे। अंकस कचे? हाव नी। ये पांगरी तांडे विषय चालत ज्यादा। कारण समझ गो महाराज? हा बा। अरे ज्ञान काहे सो कुत्ता मारा, कथनी काहे सो नाती? हा बा। अन रहे गुरु हमारा फिर उनके साथी। साथी। मालम? हा बा। ज्ञान चावच मनक्यान ज्ञान। ज्ञान, ज्ञान। एक वेळा जर ज्ञान जर वेगो मनक्या कन, हा बा। हा, कधी कम पडेनी महाराज। पडेनी। पण हा बा। अज्ञानी मत रो, अज्ञानी। हा बा। जते ताणू ज्ञान प्राप्त वेनी, वा, वा। ओते ताणू ये जड जीवेरो उद्धार वेनी, उद्धार। वेनी। बडे भागेती मारो जलम। वा, वा। बडे भागेती मारो जलम। आबाए रे, भागेरो छे नी मलम, आबाए रे, भागेरो छे नी मलम। आपणेन को। को, को, को। हा, शिक्षण बदले माई को। को। हा, आचे विचार दिनो। दिनो, दिनो। बिचारो डिग्री कर मेलो छे, एलएलबी कर मेलो छे। हा। हा। अन नोकरी परती ओडी काई पगार ज्यादा बढरी कोनी करतानी भजने मा आवगो। आवगो। भक्कम पिसा कमा। भक्कम, भक्कम। हा। हा। नरेंद्र मोदी ओर साडभाऊ छ। हा। अंबानी ओर आकड सासू छ। हा। कमीत कमी 2 अरब करब, हा, पिसा कमा मेलो। कमा मेलो। ओर सरीको माटी जगेम छे? छे। थोडो सुंदर स्मार्ट छ। हा नी। पण मासो छे महाराज। मासो छे जीव प्रिया। ओर लटा देखो तम, ओर लटा देखो, ओर स्टाइल देखो तम। मै केरो जुनी महाराज न्यात के। कारण जीवन भारी सुंदर छे। हा। हमार जीवन, हा, भारी सुंदर छे, कळताणी वेस्ट जारो छो। हमारे प्रकाश महाराज पहिलोच विषय मांडगो तो विषय पर ले जावा मगो। हा। पण आणि ई भोकणो भोकणो केती कची ये लाट, शिवाजी महाराज अट्टासुरे विषय मांडो तो। हा। जेर भेन भद्रावतीर। हा नी। जेर भेन भद्रावतीर। हा। अब तू एवढी आहे तो। हा, हा। अच्छा तू भोकणी वाते के मेलो छी। हा। हा, तातून एवढी एवढी उरका लाग। हा। एवढी भोकणो के मेलो, तो एवढी टांग मेली दुनिया। हा। हा, हा। हा, ये भोकणी छ, तू एवढी मत आजो। हा, प्रकाश महाराज बी भोकणो छ, मी भोकणो छ। हा, शिवाजी महाराज भोकणो छ। हा, एकलो दिखावच बिचारे, शे हम आंधळे छा। हा, हा। हा। आणि येर बात सांभळे तो शे आपण आंधळे वाचव। हा। लबाडी कोनी करू। हा। ई बेटा ओवडीच घुमाव करू। एवढी घुमाईनीस तू। हा, हा। एवढी चालेल नी। कारण, हा, संत महात्मा के महाराज, काय? अरे याद है सो आबाद है, हा, अन भूल पड़ी सो बर्बाद है। वा, वा। याद करू लारे। याद करो, याद। जो याद कर लेच, हा, खाओ, हा, हम खाओ करतानी कोनी के। कोनी, कोनी खाओ। आई तोरे आवच काई शकेरो। हा। हमें नी आवच। हा, खाओ। खाओ। हो, बन्या करते। हा नी। खाओ। खाओ। अरे खाओ जा काई? काई? बदवारी जाओ। खाओ। 1 किलो काजू लान खाओ। कमी खाओ, घणोच भाव। खाओ। बस काजू न खाते आइए। हा। 1 किलो बदाम लान खाओ। दाड़ी दाड़ी कुण जान लाव। खाओ। म्हणजे बोल बंद करन तू लागो काय मला राव? म्हणजे तम शिया बाई सामती छो काय? तम एकले टाळे प्रयत्न। भावकी चाली हा। हा, तम भावकी छो, हमें अलग टाळ, हम सगा से नीचे इथे। आड़े वाळ तू। हम नट नट करतानी जुळायर करो तुम। खाओ। खाओ। बदाम न खाते हुए। हा। अंगूर खाओ, चिकू खाओ। कुण खाओ, काटो बडस। पछू न खाते हुए। हा। आपण बदवारी कचको ताजा माळवा असो पाणी मारबन चम चम कराना काढत माळवा। हा बर। तम वेगळ खाओ। जीव कजावच। खाओ। कुण खाओ? पछ वेंगळे ती तर जीव खजातो बी। हा। तम आलू खाओ। गोडा दुखच, वात उठच, चिकी रे नी माय। खाओ। पछ आलू न खाते बी। हा। शेती सोपा। हा। आपण गोरमाटी समाज पेना ती आपण वरपते छा न खाते छा। हा। तम तुरी दाळ खाओ। ऍसिडिटी होच, मळमळी आवच। खाओ। जेवा ते से खाऊ नी भा। हा। बस काई खरंच तू तरी कर। मग कुछ को खाओ। ईच कजको खाओ तमा। सोपा भाव। सोपा भाव। डबल रोटीर भाव। डबल रोटीर भाव। 60 रुपया पाव। 60 रुपया पाव। तुला बंदरी बायलर धापनच खाव दाडी। म्हणजे बायलर खायची। रुची आवच। ए, वेंडो। देखनी केरी घरे। તમારા ઘરે काजू बदाम सकाळी। हे? मुला बंदरी कधी लाभ जाव तो गोरमाटी घरे। अब आपणे घरे माई नक्कम 1 किलो, 2 किलो काजू छे। छे ही होत। ओर घरे काई? मन मानम देर काई जगत। काई छे ओर घरे? मार भियान मन मानम छे नी छे। हा, तमार तमेन काई घोळ छो। हा। वो आसाराम नु तमारू जसे घोळ छो काई छो। हा। मानम छे। हा, तमार तमेन। एकलो आबे खाई न बाकी राम सेज खावा सरे। हा, खाओ। हा। खाओ करतानी कोनी केरो? हा। पण खायरी चीजे खा। खा। ओरिजिनल चीजे खा। खा। पण ओरिजिनल चीजे आपण लेरे कोनी। हा, हा। आणि सेवा ते चावच महाराज। चाव, चाव। आत्मज्ञान चावच। चाव। पुराणेर बी वाते चावच। चावच। चारी बाजू ती जना चावच। हा। जना वात जम जाव। जम जाव। अबे, एक साइड झडपे ती वेईनी। वेईनी, वेईनी। सकत चावच माई। हा। आज बी तू देखनी। हा। आज बी घेवाळ वेचना तो आपण घी गजब हाते सुंदर लाचावर। हानू लगान। हानू लगान लाचावर। हा। ए माई डालडाच काई। हा। घी ओरिजिनल छ काई। हा। पण कनाई दिट्यो छी काई। काय? भटी पाडेवाळा कनाई केचा काई आपण। हानू हाते लगान सुगंध। ए माई नानी माई पाणीच काई। एमा फिल्टर पाणीच काई। एमा फिल्टर पाणीच काई। पण भारी का शेर आव। हा। लबाड कोनी केरो, भिया, के पुरता कोनी। हा। इदे, हा। लबाड कोनी केरो। हमार बबलून पूछनी। इदे घरे छपच्या पर लबाड कोनी केरो। अनु गोरे दीप छपच्या पर रच रे। अनु डाग लगाय तो लोई निकळच। हा। अन वंदून आपण 5 रुपया दानी। हा, हा। ओ मांगच बा। हा। हे बा, मन 5 रुपया दे रे। हा। कोण आपण दानी। दानी। जो दारू पाडच वंदुर छत्या पर देखो, हनु शेंबड नाके माई। हा। मुंडे माई जायन रच। हा। अन मन कच, ए बाबा, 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 ई 10 रुपया ले ना। हा। 5 रुपया तू खा ना। हा। अन 5 रुपया मार चकाळा लिया। तो चकाळा। हा, हनु शेंबडेन चुमे चुमेन करच बेटा। उदे। शेंबडेन चुमे चुमेन करच। करच, करच। पण घरे सरा लालच करच। हा, हा। पण 5 रुपया दे। दे। कोण 5 रुपया? दे। देनी। वो गत बेजारीच महाराज। हा। वो गत न हो। हा। करतानी संत महात्मा कच महाराज। हा। बिगड़ो मारो समाज। पण गत कस बेजारी तमे महाराज, हमार कतो अंधारो ज्यादा कर ले रे। हा, बोले। हमार, हा, अंधारो ज्यादा कर ले रे। कर ले रे। अन वजाळेन दूर कर रे। हा, बोले। आज भी तम देखो, हा, ये मुळ्यांग देखो तो दी टुपे चालरी। हा, बोले। असो लाईट चालरीची, फॉक्स असो चालरो। हा। करतानी मारो चेहरा दिखारो। हा। आणि ये फॉक्स तो ही बंद वे जाय तो। हा। मार चेहरा, हा, दिखाई। छू। हा। अभय महाराजेर उच्च। हा। अभय महाराजेर उच्च। हा। फॉक्स, भाई, फॉक्स पड़ी जाय। हा। निका ऊपर का टाम टूम, अंदर की राम जानी। हा। वो न वेणो अभय। हा। ऊपरे ती चकाचक। हा। आणि माईती राम जानी की। तो आज भी कर्नाटकेन आठ आठ दन रच। हा। आठ भी। हा। एक दन भी हांगोळी करना आणि मग बिजून विचारून निकाल। हा। हा। पण केना को भेनई, हा, केरोच कलाव, केनी मत केस कलाव। हा। मग को वेगो काय? लबाड कोनी केरे भेनई कलाव। हा। भाया करन एकच मिना हुवेच कलाव। हा। बिजू केरो। हा। भाया करन एकच मिना हुवेच। हमच चांगिया धोणू, हमच चंडी धोणू। तू कशाला रोड जात रे? मार नानक्या साळो कर, केरो करता केरो छू। तू रोरोच काय मग? हमच चंडी धोणू कला। हा? भाया करन हमारो काही फायदो छे कर। उद्या। एक दन राजा घडतो, एक दन राणी घडतो। हानु रोड केरो तो? त्याच्या कडा पकडे लाग बिचारो काही करे वाळो। हा? आणि भजनेर कडा पदरच। हा। ई भजन एक संसारच। हा। भजन एक संसार। संसारच। हा। संसार गाडा। हा। आणि घणे मुळ्यांच मोठे, हा, चढा। वा, वा। आणि एक वेळा जर वो चढा चढ गेली, चढ गया। પછી संसार गाडा कती रुकेनी, कती रुकेनी। પછી न रुकुळी जाय। हा। करता अंधारेन दूर करेच। हा। आणि वजाळेन कन करेच, वजाळेन कन करेर। बिगड़ो मारो समाज। म वळख लिदो अभयन। हा। कतरा गुंडो चोको भजन्या वळख लिदो म। हा। भजन्या जना वळखाणी आता। हा। एना म मार पर्याय मत मे संभाळान दूचू। हा। इरावण। हा। इरावण कजको पाची पांडवेन केरोच। हा। हा। प्रभो, हा, तमार काही उद्देश? हा। मुळ्यांती कौरव हुबेच, हा, एवढी ती पाची पांडव हुबेच। हुबेच। पाची पांडव, हा, 18 अक्षौहिणी दळभार, 17, हा, 18 अक्षौहिणी, हा, दळभार, हा, 11 अक्षौहिणी पांडवे वाळे। कवडावे वाळे। हा वा। सात अक्षरी दळभार। पांडवे वाळे। पांडवे वाळे। हा वा। 18 अक्षरी दळभार छ। छ। पण हा। एवढी देखो। वा। पांडवे साम कृष्ण भगवान छ। आणि कौरवे साम एकेती एक महान मोठे बलाढ्य योद्धा। हा नी। भीष्माचार्य छ। द्रोणाचार्य छ। द्रोणाचार्य छ। हा, कृपाचार्य छ। कृपाचार्य छ। हा वा। पण वो हा वा। त्याला युद्धेर माई का जको असो बळ मांडे। मांडे। जेर पहिलं नरबली देर छ लागो। हाव नी। आणि जो नरबली दिय, हा, वोर विजय। वोर विजय विय, वोर विजय। पण तीन मनक्या असेर। हाव। वो तीन मनक्या असेर। असेर। अर्जुन कृष्ण छे तिन्ही माईती एकेर बलिदान दे। हाव। एक तो अर्जुन, हाव। एक तो कृष्ण, हाव। आणि एक तो ई रावण। हाव नी। एवढी सांभळो। हाव। कृष्ण भगवान जर बलिदान देना के, हाव नी। तो युद्ध चालिये के? चाले नी। चाले। चाले नी। अर्जुन जर बलिदान देना के, तरी चाले नी। तरी चाले नी। चाले नी। पण ई रावण जर देना के कलागो, हाव। आपण नक्की जिताचा। पण हा। ई रावण असो पण मार दिनो। मांडो। तम केरे जो कलागो, म मरू छु। मरू छु। मारी एक इच्छा छ, मारी एक इच्छा। धने धने केरो ई रावणेन, बलिदान दुचू कलागो मा भेन। बोल, बोल। पण हा। कोनी कुवारो मरू। मरूचू कलागो ये भूमी पर। हा। पण म वाया करून मरता इच्छा पाऊचू भेन। बोल, बोल। म मरूचू। हा। पण मार कलागो इच्छा छ, म कुंवारो मरू। हा। वाया करन मरू। वाया करन मरू छु। पण कुणसो असो बाप छ, हात ऊंचो करो। हा भाई। कुणसो असो बाप छ? वा। छोरी के जको दे देरो। अन मर जारो। अन जमाई मर जाणू, बेटी के जको विधवा जाणू। वा। बाप सोचे काई? सोचे। सोचे नी। जना चक लोकन विचारे। हा। पण कोई देश रिक्त छे छे नी। पण कृष्ण भगवानी मोहिनी अवतार लच, मोहिनी अवतार लोचन। जना भस्मासुर माजो। हा। जना भस्मासुर माजो। माजो। महादेवेन बेटो। हा। जना अवतार कोण लिदो? विष्णु भगवान। विष्णु भगवान मोहिनी अवतार लिदो। हा। वदन। हा। कृष्ण भगवान मोहिनी अवतार लेताणी ना। वा, वा, वा। आणि रावणेती वाया किदो भगवान। बोल, बोल। आज परत चालरी। कसो मोहिनी अवतारे विवाह किदो ई रावणेन। वा, वा, वा। आणि एकच दने माई विधवा वेगो कृष्ण भगवान। बोल, बोल, दिग्या, कुठा बाजो। सांभळे काई भजन? हा, वा। येन भजन फिजन आई तर? आई नी, आई नी। काई? हा, गणेश मग कशाने कुठं मग तमार तमार तम चालेल। मग कशाने? दिग्या, कुठा टाइम आहे। अब ई विषय का जो आजी किताब है ना, दुसरे फेरे माई सबळे अब जर भोकनो केतो भी, ये जर विषय मातो भी, तो मत आजो तू, पण भोकनो केरो छी एवढी, तो झुळे निखर बात केली। हा, हा, तार तन कोना कोना झडपू कर। हा, जतो आजी यार, मारे बापुरो नगारा होता सटेरो। जता सटेरो रे, जोर होता। भडक जाय रे, चोर होता। सदा जाय रे, गोर हानू। हाय, हाय, जय सेवालाल, जय सेवालाल। हमारे चालू विषय पर आयुर्वेद।